अंकिता फिल्म्स मोतिहारी। पियर पगड़ी के बांधी के माथे सस ससुर औरी हमारा साथे। पियर पगड़ी के बांधी के माथे सस ससुर औरी हमारा साथे। चल देले बाटे छोटी माई के घाटे अपने उठा के घरवा से। दौड़ा ले ले कहीं गिर नहीं जाए डर लागे कन्हा देवारा भासे। दौड़ा ले ले कहीं गिर नहीं जाए डर लागे कन्हा देवारा भासे। ठेस न लागे कहीं लागे न ये रहो एक गो आँख बट ताके लाते रहो। झटक झटक के चलो तरहिया काहे की भइल जाता और अभी के बेरा हो। ठेस न लागे कहीं लागे न ये रहो एक गो आँख बट ताके लाते रहो। झटक झटक के चलो तरहिया काहे की भइल जाता और अभी के बेरा हो। चिटपुट झाड़ के बीच मन फाड़ के दीपावली के आइल बाबा हरवा से। दौड़ा ले ले कहीं गिर नहीं जाए डर लागे कन्हा देवारा भासे। दौड़ा ले ले कहीं गिर नहीं जाए डर लागे कन्हा देवारा भासे। छठी माई अब तोहरे प्रयास बा कन्हा देवारा बाप बाकी विश्वास बा। गिरे नदी है चाहे कुछ होके काहे की बहरत राउरई खास बा। जय हो छठी माई हे छठी माई अब तोहरे प्रयास बा कन्हा देवारा बाप बाकी विश्वास बा। गिरे नदी है चाहे कुछ होके काहे की बहरत राउरई खास बा। दौड़ा ले ले कोई गिर नहीं जाए डर लागे कन्हा देवारा भासे। दौड़ा ले ले कोई गिर नहीं जाए डर लागे कन्हा देवारा भासे। पियर पगड़ी के बांधी के माथे सस ससुर औरी हमारा साथे। चल देले बाटे छोटी माई के घाटे अपने उठा के घरवा से। दौड़ा ले ले कहीं गिर नहीं जाए डर लागे कन्हा देवारा भासे। दौड़ा ले ले कहीं गिर नहीं जाए डर लागे कन्हा देवारा भासे। आप भी चाहते हैं ऑडियो वीडियो रिलीज करवाने के लिए तो संपर्क करें 91 137 19 9 72।